जी जहाँ दियो नाम ततसार, दुर ते बंधन राम जी, जां मिट्या भरम विकार। तिर ते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जाए पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लगे न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पद राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं, शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सभा ने राम राम। राम राम। साध सिद्ध पारख रो अंग। राम राम सा। हाँ, थोड़ो फोन ने सही करो, ये करो। हाँ, राम राम। अबे ठीक है कई? बस आपको चेहरो दिखना चाहिए। हाँ, मने ठा नहीं पड़े। नीचे वाला लाइन में देखो। आप देखो, साध सिद्ध पारख रो अंग है। साध किने केवे, सिद्ध किने केवे, बेनी परीक्षा कई है? बेनी परीक्षा कई है, जिनो सतगुरुदेव आपाने निर्णय करने बतावे रेखता रा मायने के देख संसार की झूठ बाजी रची। आपाने कह रिया है, रेखता रा हिसाब ऊं आपाने कह रिया है कि संसार री बाजी ने देख, झूठी है वा बाजी रचियोड़ी। समझ जड़ जीव तू मन मेरा, ए मन तू जड़ जीव है, तू समझ के साच को ऊत पे झूठ को थोप दे। इण मन ने समझावे है, मन किनो है और चेतन किनो अंश है। मन किनो अंश है और चेतन किनो अंश है? पहले तो अपन विचार करनो पड़ी। चेतन अंश है, मतलब मन अंश है प्रकृति रो। मन किनो अंश है? प्रकृति रो। तो मन तो प्रकृति री तरफ खेंची और संकल्प विकल्प इनो काम है वो करी। चेतन किनो अंश है? चेतन अंश है ईश्वर रो अंश। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि। तो चेतन ने कई चावे, मन ने कई चावे। मन तो प्रकृति री तरफ दौड़े, अपना स्वरूप री तरफ दौड़े, और चेतन कई चावे? चेतन चावे कि मन परमात्मा पद री प्राप्ति ले जावे, अपना स्वरूप री पहचान ले जावे। तो महाराज केवे, पण वो मन रे साथे लागणा सूं मन किनो पुत्र है? मन किनो पुत्र है? जड़ रेता पुत्र किनो आयो? मन किनो पुत्र है? जीव पुरुष की नार ममता कहूँ तोई, वो ममता रो पुत्र है। ममता आएगी नी इण मायने, ममता रो पुत्र है, इण माय ममता है। जीव पुरुष की नार ममता कहूँ तोई, जिण जायो मन पूत सुरत किनिया पण होई। आ किनिया सुरत है, वा भी जड़ है, वा भी जड़ है और वो मन भी जड़ है, वो प्रकृति रो अंश है, तो वो प्रकृति तरफ आपां ने खेंचनी चावे, और चेतन परमात्मा रो अंश है, वो परमात्मा में मिलनी चावे, परमात्मा में मिलनी चावे। पण इण मायने ममता आएगी, ममता आएगी, अपना स्वरूप ने भूल गया। तो कई समझावे महाराज, सांच को ऊत पे झूठ को थोप दे, दीर्घ दीर्घ नर जन्म तेरा। हे नर नारी, थानो जो मनुष्य शरीर मिलियो है, थाने धिक्कार है, धिक्कार है, जो अपना स्वरूप ने थे पहचानो कोनी। और जो जड़ वस्तु है, यानी प्रकृति रो अंश है, उणी बात ने थे मानो और चेतन री बात ने मानो कोनी। जो चेतन कांई है, चेतन परमात्मा रो अंश है। के धिरग धिरग नर जन्म तेरा, ई वास्ते थारो जन्म ने भी धिक्कार है, धिक्कार, जो अपना स्वरूप री पहचान नी करे। अपनो स्वरूप कांई है? अपनो स्वरूप तो चेतन है। जड़ अपनो स्वरूप है, यानी मन अपनो स्वरूप नहीं है। और जड़ वा चीज है जो जड़ स्वयं ने भी नहीं जाणे और चेतन ने भी नहीं जाणे। और चेतन एड़ो अंश है, चेतन ऐसी चीज है जको स्वयं ने भी जाणे और जड़ ने भी जाणे के आ जड़ है, आ जड़ है। तो ई वास्ते वा उणरो निर्णय कुण करे? उणरो निर्णय तो स्वयं आपां ने करणो पड़ी। तो महाराज कांई केवे है, जब तक उणी पहचान नहीं करां, तो महाराज के धिक्कार है, धिक्कार है, नर नारियों थाने धिक्कार है। जल की बूंद सूं पिंड पैदा कियो। अरे एक पाणी री बूंद हूं स्वरंग संपन्न शरीर बणे। प्राणी मात्र रो, प्राणी मात्र रो शरीर किणूं बणे है? एक जल री बूंद हूं बणे। तो महाराज के उणो पैदा कियो, रिजक ही आण कर तोय देवे। उण परमात्मा री कृपा थारे माथे कीधी है, जको थने रिजक देवे, थारी पूर्ति करे वे परमात्मा। के घाटे ओ घाट में राम रक्षा करे। अरे घाट, बड़ो बड़ो घाटो आ जावे, ओगट घाटा भी आ जावे, वटे भी राम जी महाराज थारे साथे है, थारी रक्षा कर रिया है, थारे साथे है। और वे राम जी महाराज थारी रक्षा करे। अबे वो जड़ तो कांई रक्षा करे, अपनी मन कांई रक्षा करे और शरीर कांई रक्षा करे? शरीर तो जड़ है, वो तो अंदर में चेतना मिले कि देख मोटर आई रही है लारे, आगो हट। कुण हटणो केवे? मन केवे कांई? मन नहीं केवे, चेतन केवे। तो महाराज केवे है, घाट ओ घाट में राम रक्षा करे, ताई को नाम तू नाय लेवे। हे जड़ बुद्धि, उण राम जी रो नाम जो थारा साथे है, सागे ही साथे रमण कर रियो थारा मायने, फिर भी उणो तू नाम नहीं लेवे, उणो नाम ने छिपावे। थारा पति रो नाम कांई है वो? थारा पति रो नाम कांई है? देखो शंका मरे, लाजां मरे, नाम लेता लाजां मरे। इणी तरह वो पति रो नाम है, अनामी नाम है, वो नाम है अनामी नाम है। पुराना जो माणस तो दनादन लेता है। वे तो ले लेवे, पुराना है नहीं लेवे नी, पण आपणे मालूम है कि मारा पति रो नाम कांई है, आपां ने भी मालूम है मारो पति कुण है, पण मैं शंका मरां आपां, मैं मारे नाम रो नाम, पति रो नाम कीकर लेऊं, क्यों नहीं लेऊं, क्यों उणो नाम ही अनामी नाम है, नाम ही नहीं है उणो तो। तो ई वास्ते महाराज केवे, घाट ओ घाट में राम रक्षा करे, ताई को नाम तू नाय लेवे। आद अनाद में नाम साचो संगी। अरे अनादि हूं, शुरू सूं, ओ इण जीवात्मा रो सगो साथी है। आद अनाद में नाम साचो संगी, रीझिया मौज ले मोख देवे। वे थारे माथे खुशी रह जाई, वे परमात्मा थारे माथे राजी रह जाई, थने मोक्ष पद री प्राप्ति दे दे। जो जन्म मरण में आ रिया हो थां, बार बार पांच चार तरह रा शरीर धारण करो, उण शरीर हूं थाने अलग कर दे, जिने केवे मोक्ष। उमें आवण री मोह रेवे ही कोनी थानो। स्थूल सूक्ष्म कारण महाकारण शरीर बणे है। इण जीव आत्मा रा उण कोई शरीर में आवणो, उण प्राणी ने मोह नी रेवे, कदी नी रेवे कि वो नाम लेवे, वो निज नाम लेवे, वो सतनाम लेवे, वो थारा मायने आ जाई, तो महाराज केवे मोक्ष पद री प्राप्ति थाने वे देई, कराई देई। वो परम तत्व का जाणो भेवा। ई वास्ते महाराज केवे उण परम तत्व री जानकारी थे करो कि नहीं करो? थारा तत्व तो थारा मायने है, पण परम तत्व है उणी जानकारी करो। सो जन साधु जग में देवा, वे साधना करण वाला साधु, वे जन संसार में किने समान है? वे देवता रे समान है। जो परम तत्व री जानकारी करे, वे देवता रे समान है। अरे देवता रे मायने कांई पराक्रम है, आपां ने आगे री नहीं सूझे। आ गदकी री भीत खड़ी है, दूसरी तरफ री बात आपां ने नहीं सूझे, पण देवता ने सूझे। इणी तरह जो साधु जन है, भक्ति करण वाला, साधना करण वाला है, वेने खंड पिंड ब्रह्मांड और जो अबजर दरवाजा है, उणो भी परे री बात वेने सूझे है। ई वास्ते वे देवता रे समान है वे। तो महाराज केवे है, आद अनाद में राम साचो संगी, रीझिया मोज ले मोख देवे, दास सुखराम के धीरज मन तोय रे। महाराज कह रिया है, हे मन तने धिक्कार है, राम को छाड़ क्यों आन सेवे। अरे वो राम जी महाराज सदा ही साथे है, उन्हें छोड़ परो और अन्य भक्ति क्यों कर रियो है, आन री भक्ति क्यों कर रियो है? अब आन री भक्ति कुण कुण नी करो भाई अठे? हैं? कोनी करो? जो दीख दीख ने नास वे जावे, सब अन्य भक्तियां नास रेवण वाली है। तो ये वास्ते देखो, हिलातू आवे, पूजण जावोला नी जावोला? हैं? ये तो नी जावे। ते नी जावो जणे तो बहुत बढ़िया, अच्छी बात है। वो आन है, आयो है, अरे थे पूज ने आवो और पूजिया रा बाद में महीने तो उन्हें कुत्ता चाटे, उन माथे पेशाब करे। अरे वे खुद री रक्षा वे नी कर सके है, तो अपनी रक्षा वे कीकर करी? हैं? कर दे के वे? तो ई वास्ते महाराज केवे है, दास सुखराम के धीरज मन तोय रे, हे मन तने धिक्कार है, राम को छोड़ क्यों आन सेवे। उन राम जी महाराज की भक्ति ने छोड़ और अन्य भक्ति तू क्यों धारण कर रख्यो है? चेत विरिया थको, अरे समय थको चेत जावे, समय थको चेत जा। ओ मनुष्य शरीर बड़ो नीठ मिल्यो है, मुश्किल सूं मिल्यो है। 43,20,000 वर्ष बीतने रा बाद में, 84 लाख जूण धरने रा बाद में राम जी महाराज री असीम कृपा है, मनुष्य शरीर मिल्यो है। तो ई वास्ते अबे भी तू चेत जा। और चेतनो केवे, अबार टेम थोड़ी है, भजन तो म्हां कने करां, बुढ़ापा में करां, बुढ़ापा में करां। अरे बुढ़ापा में लाला पूंछणी हाथे कोनी रेवे, हैं? लाला पूंछणी भी हाथे नी रेवे। तो महाराज के थारो समय अच्छो है, चेत विरिया थको समझ विचार कर। अरे समझ, इन चीजों में कह रही तू इनो विचार कर। लोह का ताव यूं आवे जावे। अरे लोहड़ा रो ताव, लोहारे ते जावां, कोई चीज बनानी रे, कुदाली बनानी रे, दातली बनानी रेवे, कवाड़ियो बनानी रेवे, उन्हें गरम करे, वो ठंडो रह जावे तो पछे बने कई वो? नी बने। इनी तरह समय अबार है अपनो, भजन करनी अबार टेम है। इन टेम रा भजन नी करोला तो फिर बाद में थे भजन नहीं कर सकोला। तो महाराज केवे है, समझ विचार कर, अरे समझ, इन चीज रो तू विचार कर। अरे लोहड़ा रो ताव ज्यूं थारो ताव जा रियो है। तो ई वास्ते महाराज केवे, लोहड़ा रो ताव खत्म रह जावे, फिर लोहार ने पिछतावणो पड़े। अरे मैं औजार बनावणी चाहतो हो, वो औजार में मारो बने कोनी। के बहुत पिछतावसी अंत लोहार ज्यूं ताव सूं काढ़ घण नाय भावे। अरे ताव उतर जावे, फिर उन माथे चोट मारे तो चोट लागे कई, उनो औजार बने कई? उनो औजार नहीं बने। ई वास्ते महाराज केवे है, अबार टेम है, समय है, मान को जन्म नीठ ते पावियो। अरे महाराज के 43,20,000 वर्ष बीतना रा बाद में उन परमात्मा री असीम कृपा रही है, जणे वो मिनखो तन मिलियो आपां ने। जको मिनखा तन देवता ने दुर्लभ है, वे भी देवता भी उन सिरजनहार परमात्मा ने कोनो अर्ज करे, अहो प्रभु मानव तन दीजो, कठे दीजो? भरत खंड के माही, केवल भक्ति करां संत सेवा और करां कुछ नहीं। ई वास्ते माने मिनखा तन देवो, भरत खंड रे मायने देवो। तो महाराज कई केवे है, मान को जन्म नर नीठ ते पावियो, शुभ सो काम हल बेग कीजे। थारा वास्ते प्राणी ओ शुभ काम, अच्छो मुहूर्त, अच्छो समय मिलियो है। के मान को जन्म नर नीठ ते पावियो, शुभ सो काम हल बेग कीजे। जगत के संग तू मुगत नहीं पावसी। अरे जगत रे साथे आन री भक्ति करना सूं थने मुक्ति नी रेला। जगत कई है? जगत है वो शरीर भी जगत है, इंद्रिया जो पब्लिक है, इंद्रिया द्वारा जो साधन करना में आवे है, उना द्वारा उन पद री प्राप्ति नहीं रेला। वा परमात्मा री सत्ता तो इंद्रियों भी अलग है, श्वासों भी अलग है, जिन देश रे मायने सिमरण भी पहुंच नहीं है, वा परमात्मा री सत्ता है। तो जगत के संग तू मुक्त नहीं पावसी, साध की संगत कोई हेर लीजे। कांई कह रिया महाराज, साध की संगत कोई हेर लीजे। अरे साधना करने वाला संत, उनी संगत कर, फिर सिवरण कर। तो महाराज फरमावे है, अगर वा नहीं करी, चांस गमाई लियो, के जम का दूत तोई बिना भजन तोई मारसी। अरे जमा रा दूत, बिना भक्ति बिना मारी थने मारी, जम का दूत बिना भगत तोई मारसी, नरक निगोद के बीच डारे। अरे जो नीचो नीचो नरक है, निगोदा नरक, उना मायने थने जाणो पड़ी, कोई बचावण वालो नी है। अगर रामजी महाराज री भक्ति मिनखा देह धारण करने नहीं करी तो। दास सुखराम के ए लोक के वास्ते, इन मनुष्य शरीर वास्ते, इन भारत भूमि रे वास्ते, दास सुखराम के इन लोक के वास्ते, मृतलोक रे वास्ते, देखो कांई कह रिया है, जीत पासो पड़ियो कांई हारे। अरे जीत रो पासो पड़ियो है, इमें तू हार मत। तो ई वास्ते आ भक्ति तो तू करे कोनी, तकलीफ पड़ जावे। कर्म प्रधान विश्व कर राखा। अरे कर्म जतावो देवे, कर्म जतावो। उन टेम रा राम जी री भक्ति तो याद करे कोनी, जावे कटे? बड़ा भोपा कने जावे। कटे जावे? बड़ा भोपा कने जावे। अरे वे तो मरगा बापड़ा, वे तो मरगा, भूत री जूण में गया परा। अरे वेणा कनो पुत्र मांगो जायने, धन संपत्ति मांगो जायने, तो वे कांई धन संपत्ति थाने दे देई कांई? अरे वे पाणी पीणो भी हाथे कोनी। वेने पाणी पीणो भी, समुद्र समुद्र भरियोड़ा है, पण वेने पाणी पीणो भी हाथ री बात नहीं है। तो महाराज केवे है, देखो बुद्धि कैसी रहेगी अपनी, बुद्धि कैसी रहेगी कि उन राम जी महाराज ने तो याद करां कोनी। अरे कटे खाडा में ही पड़ जा तो हे माँ, उठे कांई केवां? अरे हे राम, हे राम। माँ ने बणावण वाला कुण हा? राम जी महाराज जी दा, सृष्टि रचना करण वाला तो है, पण वेणो नाम नी लेवे। खाडा में पड़ी तो हे रामा, हे राम, है। तो महाराज कांई केवे, ऐसी अपणा मायने बुद्धि आयगी, उन राम जी महाराज रा स्वरूप ने भूल गया, उनी भक्ति ने आपां भूल गया। वेद झाड़ा घरां जगत आधीन रे, वेद और झाड़ो देवण रा आधीन रेगा आपां। कोई भी छोटो मोटो काम पड़ जावे, दुख तकलीफ आ जावे, झाड़ा देवण वाला रे अठे जावां, राम राम बैठ ने नहीं करां, करां कांई? जावां, कटे उठे जावां। तो वेद झाड़ा घरां जगत आधीन रे, पितर को पूजबो ऋण भागे। अरे पितरा ने पूजे, वे तो मरगा बापड़ा, वे तो मरगा, वे पितर रेगा। पितर किने केवे? पितर किने केवे? पितर किने केवे? सुणिया तो रेवो। पितर केवे है कंवारो मर जा जिने। पितर किने केवे? कंवारो मर जा जिने पितर केवे। और झुंझार बावजी किने केवे? नहीं, नहीं, मर जा जिने झुंझार बावजी केवे। तो ई वास्ते वे तो मरगा बापड़ा। अरे वे तो टाबर रूप में मरगा, वे परणीज्या ही कोनी, संसार री रचना ही नहीं देखी। और उन जाय ने पूजे कि मने धन दे दे, संपत्ति दे दे, उन पुत्र दे दे, उने खुद ही पुत्र कोनी, वो तो कंवारो मरगो और उने कनो जाय ने पुत्र मांगो, थाने पुत्र कठों देई वो, हैं? तो ई वास्ते महाराज केवे है कि वेद झाड़ा घरां जगत आधीन रे, पितर को पूजबो ऋण भागे। पीर भोपा तणी मान संसार में, पीर भोपा तणी मान संसार में, आन की इष्ट दे शीश राखे। अरे थारो सिर कटे दे रियो है? आन है वा आन, जिनी आयु है वे खत्म वेगा है, और आन है वे थारो कल्याण नहीं कर सके। फिर भी जायने आपां उठे माथो फोड़ां, उठे कुछ मिलने वालो नहीं है। अरे उठे जावो, जिण बीचे तो अच्छो है कि 5 मिनट राम राम करो, हूँ साहिब रो नाम लेवो, राम जी महाराज रो नाम लेवो। थारा पति हूँ बत्तो कोई कोनी है संसार रे मायने। अपनो पति सहायता करने वालो है, तो इतनी कोई दूजा सहायता कर देवे कईं? अपना में तकलीफ पड़ जावे, कोई स्त्री रे मायने तकलीफ पड़ जावे, अपनो पति सहायता करे है। इणी तरह ई जीव आत्मा रो पति परमात्मा है, उण सिवाय कोई भी अपनी रक्षा करने वालो त्रिलोकी रे मायने नहीं है। के ई वास्ते महाराज फरमावे है कि भेष अवधूत रो पेर आसन करे। अरे अवधूत रो भेष धारण कर, आसन कर, भक्ति कर, सिवरण कर। मूंड सो पकड़े कुछ होय खेला। पण संसार में कईं करे, राम जी रो नाम तो लेवे कोनी, अपना पति रो नाम तो लेवे कोनी, उणमें तो शंका आवे और मून धारण करने बेई जावे। मून धारण करने बेई जावे तो महाराज केवे है, उण राम जी रो, उण साहिब रो नाम ले। रोग मद वायव धन पुत्र की चाह ले, रोग मद वाय धन पुत्र की चाह ले, सिद्ध कर नार नर फिरत दोळा। वे सिद्धां रे दोळा फिरे कि मारो कल्याण ले जाई, मारो कल्याण ले जाई। साध निज नाम की गम नहीं जगत को। अरे जो साधना करने वाला संत है, भेदी जन है, वेणी गम कोनी, वेणी पहचान कोनी। मोक्ष परलोक की चाहे नाई, पण मोक्ष नहीं चाहिए। मने तो पुत्र चाहिए, मने धन संपत्ति चाहिए, मने मोक्ष नहीं चाहिए। कोई रे मिल गया रे वे कोई संत, बोल कईं चाहिए, धन संपत्ति चाहिए के मोक्ष चाहिए? पण आपां मांगां कईं वठे, मने तो धन संपत्ति दे। अरे वा धन संपत्ति कईं खुटण आली कोनी कईं, वा भी एक दिन खुट जाई, उणो नाश हो जाई। तो ये वास्ते आपां ने मोक्ष पद री प्राप्ति करनी है। आया कईं वास्ते, परमात्मा मेलिया कईं वास्ते है, नर सूं नारायण पद री प्राप्ति रे वास्ते आपां संसार रे मायने आया हां। और वो काम नहीं करां तो जिण कारण हरि भेजिया, अरे दीवी मिनखां देह, सो बातां क्यों भूल गयो, या मुख पड़सी खेह। रेत पड़ी थारा मुंडा रा मायने, दुख पावेगा प्राणिया, लख 84 माय, हर को खूनी ठेरसी, अरे जुग जुग गोता खाय, थने कोई बचावण वालो नहीं है। राम जी महाराज रे अलावा, अपना पति रे अलावा कोई भी अपनी इज्जत बचावण वालो नहीं है, हैं? कोई भी अपनी इज्जत नहीं बचा सके। तो ई वास्ते महाराज फरमावे है, आ मोक्ष री चावना कोनी। और किणे समान रे गया? आपां वेश्या रे समान रे गया। वेश्या रे समान रे गया, अपना पति ने भूल गया, उणा अधिकार ने भूल गया, और आपां फिरता कठे फिरां। वे राम जी महाराज रो इष्ट तो राखे कोनी, और तकलीफ पड़े जब दूसरी जगह इण माथा ने फोड़ां जाय ने। तो कईं समझावे महाराज के दास सुखराम रिद्ध सिद्ध के वास्ते रात दिन नर नार पचत जाए पचे। उण वास्ते पचे जाए ने के मने रिद्धि कीकर मिल जावे, सिद्धि कीकर मिल जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जोग निसो दिन काल के बस में। अरे कोई श्वासा ने खेंच खेंच और ब्रह्मांड में चढ़ाई लेवे, योगारंभ री साधना करे, तो महाराज केवे सांसा रा आधार माथे चलण वालो है, उणने वापिस आणो पड़े। उणने किण आधार ऊं चढ़ियो? वो शब्द रे आधार ऊं नी चढ़ियो, वो सांसा रे आधार ऊं चढ़ियो। ई वास्ते उणने आणो पड़ी के जोग निसो दिन काल के बस में। किणा बस में? काल किणने केवे? काल किणने केवे? समय आ जाई, उठ ने जाणो पड़ी, उणने केवे काल। बलि काल ऐसो ब्रह्मा इंद्र धूजे, बिना पद पहुंता परले काल सूझे। जबरदस्त काल बलवान है। इणो ब्रह्मा विष्णु महादेव आदि भगवान ई वे भी धूज रिया है कि म्हाणो भी एक टाइम समय आ जाई, म्हाने भी उठ ने चलियो जावणो पड़ी अठूं। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जोग निसो दिन काल के बस है, बहुत प्रसाद तोई भूख भागे। अरे प्रसाद मिल जावे, अकूट धन संपत्ति मिल जावे, फिर भी उणी भूख भागे कोनी, भूख भागे कोनी। कई केवे लाख रुपयो मिल जावे, 2 लाख मिल जावे तो केवड़ो अच्छो रेवे। 2 लाख मिल जावे तो करोड़ों माथे आस करे, और करोड़ों मिल जावे तो राजा बनण री आस करे, राजा बन जावे तो के इंद्र रो राज मिल जावे तो कितो अच्छो रेवे। आ भूख कदे भागे कईं, हैं? आ भूख भागे ही कोनी। अरे मैं पनीज गी, अब मारे टाबर है गया, मैं बहुवां रा माथे राज करूं, वा भूख भागे कईं, हैं? वा भूख भागे ही कोनी, कोई री भूख नी भागे। 100-1200 चोर ठग जात हैं। हे नर नारियां, एक बार अगर चोर ठग जावे कोई ने, ठग जावे नी, वो ठगी तो काल कोण है? ठगे बार बार जन्मां र मरां, जन्मां र मरां, जन्मां र मरां, ठगी रिया। तो कईं केवे, 112 जो चोर ठग जाते हैं, नेठ निदान सो धणी रे जागे। अरे धणी रेवे जको तो जाग जावे के मने आगे ही मैं ठगीजोड़ो हूँ, हैं? आगे ही ठगीजोड़ो हूँ, फेरूं ठगी नी जाऊं। तो ई वास्ते काल रा बस में नी रेवे, उण परमात्मा री बस री भक्ति करे, उण साहिब री भक्ति करे, अपना स्वरूप री भक्ति करे। तो महाराज कईं समझावे, कोई भी सेठ साहूकार है, उणा कनूं हठ करां, आपां हठ करां, राजा कनूं हठ कर दां, सरपंच कनूं हठ कर दां, तो उणा कने धन है, संपत्ति आपां ने दे देवे। कितनी धन संपत्ति दे दे, वा खुटेला कोनी कईं, हैं? देवता कनूं कितनी भी संपत्ति आपां मांग लां, वा खत्म रेवण वाली कोनी कईं? महाराज के सबां ने खत्म रेणो पड़ी। हठ कर दान दातार सूं लेते हैं, अखूट धन द्रव्य सोचे देते ना। अखूट धन कोई देवण वालो है ही कोनी। अखूट जो खुटण वालो कोनी, वो धन देवण वालो सतगुरु जी महाराज बिना कोई भी अखूट धन देवण वालो है ही कोनी, है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, सिद्ध की बात संसार सो हद में। अरे सिद्ध री बात कठ तक है? हद। हद किने केवे? माया रा लोक तक री भक्ति है। हद केवे त्रिकुटी तक रो साधन है। वठाऊं थाने धन मिल जाई, संपत्ति मिल जाई, पदवी मिल जाई, राजा बन जाओ, महाराजा बन जाओ, हैं? पण महाराज के उण पदवियों थाने उतार देई एक दिन, वा पदवी नहीं रेवे। तो कईं समझावे महाराज, सिद्ध की बात संसार सो हद में, तोल ज्यूं मोल फिर माप माही, तोल ज्यूं माप फिर माही। वो तोल मोल है उणो, के वो ई कुर्सी माथे बैठो है, इता दिनां रा वास्ते बैठो है, और वो समय रहता ही उण कुर्सियों हटावणो पड़ी, हटावणो पड़ी। तो महाराज केवे है, अखूट धन देवण वालो कोई नी है, राम जी महाराज सवाय अखूट धन देवण वालो नी है। और एक सांस रे साथे सिमरन करे, उणने अखूट धन कोनी मिले, और दोनों सांसां रे सिमरन करे, एक ही सांस रे मायने 70 करोड़ नाम आवे, और अणगिनती गिनती नहीं राम नाम की जोड़, सांस उसांस में होते हैं सिमरन 70 करोड़। अरे जिने दरबारी खान खुल जावे, वा दरबारी खान किनो कुण भेद बतावे? म्हारा सतगुरु जी महाराज उणो भेद बतावे उणो के दरबारी खान खुल जाई, सांस सांस में मत कर, उसांस में कर और सूरत द्वारा ध्यान कर और फिर बाद में सूरत निरसों भी तू अलग रह जा, अलग रह जा। वा साधना सतगुरु जी महाराज बतावे, भेदी महाराज बतावे। तो कईं समझावे, रेखतो बांछ इतवार सब मानजो। अरे मैं जो मैं रेखतो बांछ रियो हूँ, इने बात परम थे मानजो मारी बात ने, इण चीज ने स्वीकार करजो, अपना भक्ति पति री भक्ति करजो, पितरां री भक्ति मत करजो, आन री भक्ति मत करजो। मारा रेखता रो वही है कि मारा राम जी महाराज री भक्ति करो, सिमरन करो तो अपना पति री भक्ति करो। तो ई वास्ते उणो नाम कईं है? उणो नाम है, उणो नाम कईं है? उणो नाम कईं है? अनामी नाम, अनामी नाम। वा भक्ति करजो, उणो नाम ही नहीं है। और पति रो नाम लेता ही मैं रे मैं मुड़का कि मैं पति रो नाम कीकर बताऊं, है? अरे वो अनामी नाम है, वो साहिब रो नाम ही ऐसो है। तो ई वास्ते दास सुखराम के अमरीश निज साध था। अरे राजा अमरीश हा, वे साध हा, और दुर्वासा ऋषि हा, वे तपसी हा। दुर्वासा ऋषि तपस्या करण वाला हा, और अमरीश राजा परमात्मा रा जन हा, परमात्मा री भक्ति करण वाला हा। एक समय री बात है, दुर्वासा ऋषि वेणी परीक्षा करने आया राजा अम्बरीष री के केसोक साच है इणा मायने, केसी भक्ति है इणा मायने। अरे वे तेला बेला करे या अग्यारस करी, कोई भी करियोड़ो हो वेने पालनो। वेने मालूम ही के समय बीत्या रा बाद में वो एकासणो खोलेला, उण समय माथे खोलेला। जणे कियो, राजन, थारे आ चीज है आज? के हाँ है, मारे पूनम रो रो चाहे ग्यारस रो जो भी करतो वो राजा, जणे के है के मारा आया बिना पालनो खोलेला कोनी, ग्यारस वो खोलेला कोनी ने, हैं, उपास नहीं खोलेला। वा, वे तो वेणी परीक्षा करने आया, परीक्षा करने आया, जणे उणो टेम रह गयो राजा रो के समय बीत रियो है, तो वे जल लेपरो उणो आचमन कर दियो और अपना एकासणा ने वे खोल दियो, खोल दियो। अबे वो दुर्वासा ऋषि आयो, दुर्वासा ऋषि आयो, कियो मैं तने कांई कियो भाई के तू मारा आया बिना खोलजे मती। ई वास्ते वेने रीस आई, क्रोध आयो, क्रोध आवता ही एक लटा उकाली, ए माथा रा मायनो लटा उकाल परी ने कटैया नांव री राक्षसी ने पैदा करी और राक्षसी ने पैदा कर और कियो इण अम्बरीष राजा ने खाई जा। पण अम्बरीष राजा तो राम जी रा भक्त हा, अनन्य भक्त हा। जिण टेम रा वा राक्षसी लारे लगी, उण टेम रा भगवान विष्णु ने मालूम पड़ी के मारा जन रे मायने तकलीफ पड़ी है, उण टेम रा सुदर्शन चक्र चलियो है। सुदर्शन चक्र चलियो, वो तपस्वी है दुर्वासा ऋषि तीन लोक रे मायने फिरियो, तीन लोक रे मायने शिव जी कने गयो के मारी रक्षा करो, के मैं नहीं कर सकूं। ब्रह्मा जी कने गयो, मारी रक्षा करो, मैं नहीं कर सकूं। भगवान विष्णु कने गयो के मारी रक्षा करो, मैं जल रियो हूं, हैं, और सुदर्शन चक्र मारे लागोड़ो है। के जिणरे थाने है, वे ही तने बचा सके। जिणो तू द्रोही है, जिणो द्रोही है तू वे ही बचा सके, दूजा कोई में बचावण री ताकत नहीं है। आखिर रे मायने दुर्वासा ऋषि ने जाय ने वेणे चरणा रे मायने पड़ियो और अटने वे दुर्वासा ऋषि रे वास्ते वे जन हा राम जी महाराज रा जन, वे भी एक मूंडा रे मायने तिनकलो ले, उण परमात्मा ने अरज करे कि हे राम जी महाराज, मारा कारण उण ऋषि री हत्या नहीं रह जावे, हैं? हत्या नहीं रह जावे। तो देखो जना रा मायने और साधु रा मायने, सिद्धा रा मायने तो फर्क रेवे। अम्बरीष राजा जन हा राम जी महाराज रा जन। तो महाराज कांई समझावे है के दास सुखराम अम्बरीष निज साध था। अरे राम जी महाराज रा निजी साध हा। रिस कर कोप जो श्राप दियो, ऋषि कोप करने श्राप दियो के ऋषि का वचन सो ऋषि में उलटिया, एक सूं शेष होई मांय आया। एक वचन रा शेष वचन देगा, एक श्राप दियो जिणो शेष गुणा उणने दुख रह गयो ऋषि ने। सुरग पाताल तीन लोक सो डोलियो, सुरग पाताल तीन लोक रे मांय डोलियो गियो वो। सहाय नहीं होत नेक पाया, जरा सी भी सहायता करण वालो कोई मिलियो ही नहीं। विष्णु पे जाय ऋषि करत अस्तुतरे, विष्णु भगवान कने जाय ने स्तुति करी। साध है सहाय हरि स्वामी जो करो मेरी, मारी सहायता करो राम जी महाराज, हे हरि, हे विष्णु भगवान, मारी सहायता करो। के लाय में अंग हरि प्राण जो परगले, मारे लाय रे मायने मारा प्राण जा रिया है। राख करतार अब शरण तेरी, आप करतार हो, थे राम जी हो, थे विष्णु हो, ई वास्ते मारी लाज ने राखो। कुण कह रियो है? दुर्वासा ऋषि कह रियो है, राख करतार अब शरण तेरी, अरे मैं तो आपरी शरण में आयो हूँ। दुर्वासा ऋषि सिद्ध कहत भगवान सूं, संत सांभळो, अरे मारी बात ने सांभळो। ऋषि जी साध का वचन मोय फिरे रे नाही। भगवान कांई कह रिया विष्णु भगवान के साध का वचन मोय फिरे नहीं। वे साधना करण वाला संत है, वेणा वचना ने मैं भी नहीं टाल सकूं, वे वचन मैं भी नहीं टाल सकूं। जणी कियो करूं कांई के तुम जो जाय ऋषि का अमरीश का चरण लो, वेणी शरण में जाओ वापिस है। सहाय तुम चैन सो हुए नाहीं, दूजा का थारी सहायता और चैन मिलने वाली नहीं है। साध को वचन त्यों लोक तब देवता, सब देवता हैं, उलट पलटाई नहीं फेर देवे। वेणा देवता भी वेणा वचना ने नहीं पलटा सके। वे राम जी महाराज रा जन ऐसा रेवे वे, हैं, तो ई वास्ते महाराज फरमावे, दास सुखराम के सांभळो सरब रे। दास सुखराम के सांभळो सरब रे। किने कह रिया है? सबां ने कह रिया है, आपां ने कह रिया है। थे भी सांभळो, साध और सिद्ध ए फेर किया। ओ साधां रे मायने, सिद्ध रे मायने इतो अंतर बतायो महाराज कि इतो फर्क है। सिद्ध और साध बीचे आंतरो बहुत है। कितो? धरती ब्रह्मांड सांचोर जैसे। धरती और आसमान रो इतो आंतरो है, इणी तरह साधां रे सिद्ध रे आंतरो है। चोर और सेठ रे कितो आंतरो है, हैं? इतो रो इतो आंतरो है। सूरज प्रकाश का रेण मुसाल रे। रात्रि रे मायने मुसाल करां आपां, मुसाल देखी नी? मुसाल करां और सूर्य भगवान उगे रे उणे बराबरी रेवे कई? हैं? इतो आंतरो है संतां रे और सिद्ध रे। ओस को नीर कहाँ समंद कोई। अरे पाणी तो ओस रो पाणी भी है और एक पाणी है समुंदर। इतो आंतरो है, समुद्र रो पाणी नीठे कई है और ओस रो पाणी तो। इणी तरह सिद्ध और साध रे मायने इतो आंतरो है। चेत चित्रामणि कनम सब धात रे। हात धातु, हात तरह रा शरीर है। हात धातु रा मतलब है, चेत चित्रामणि कनम सब धात रे, धातु। इंद्र को धेन कहाँ गाय दूजे। अरे महाराज केवे है, गायां घणी है संसार रे मायने, इंद्र री कामधेनु गाय है, देवता री गाय उणे बराबर रह सके कई? हैं? एक टेम री टेम है, समय री टेम। राजा हो राजा, जंगल रे मायने निकल्यो। जिण गांव रे मायने उण राजा रो सासरो हो, उणी गांव रे मायने एक ऋषि हा, उठे ऋषि तपस्या करण आळा, भजन करण आळा, वे भी उठे जंगल रे मायने तपस्या करता हा। वे उण तरफ निकले, जणे कियो रे म्हारी बहन रो घर है, आपां मिलता चालां, मिलता चालां, गांव री ही, एक ही गांव री। जणे बहन कियो, बाई कियो, वा बहन जो ऋषियां री पत्नी ही, वे कियो के भोजन जीम लो। जणे कियो तू भोजन कीकर जीमाई, म्हारे तो हाथे इतनी सेना है कि हरि इच्छा, राम जी री इच्छा, भोजन जीमो। उण टेम रा जायने ऋषि ने कियो, भक्तां ने कियो कि मैं इने न्यूतो दे दियो, अबे कई रही कि जीम ही सब है। तो वेने कने कामधेनु गाय ही, उणे याद करता ही कामधेनु गाय आई और जैसो भी भोजन जीमे चाहता सब जीम लियो वे। उण राजा रा मन रे मायने खोट आई कि आ गाय एने कने कई करे, इण गाय ने तो मैं ली जाऊं। हैं? छीना झपटी करी, छीना झपटी करी, पण वा गाय कठा री ही, वा तो देवलोक री गाय ही, वा तो उड़ी उण टेम रा मायने अपने स्थान माथे जावणे वास्ते। छीना झपटी रे मायने उण तलवार रे घाव लागो, कानड़ो कट गयो, कानड़ो, जिणो कान रो कई बणियो, कई बणियो? मैं नहीं, पहली कई बणियो, कान रो कई बणियो, कान रो, कान रो जर्दो बणियो, जर्दो तमाकू। उण गाय रो खून रो बणियो और खून उण तमाकू और एडी रे माथे, उण पग रे माथे खुर कटियो, उण माथे खून पड़ियो, जिणी आ मेहंदी बणी है, जिणी मेहंदी बणी है। और ओदरी कटी, ओदरी, ओदरी रे मायने तलवार लागी, उण मायने भांग बणी है, भांग, भांग बणी है। इतो इण मायने अपराध है। तो ई वास्ते वा इंद्र री कामधेनु गाय ही, वा तो देवलोक रे मायने चली गई। तो महाराज केवे है, इंद्र री गाय और साधारण गाय रे मायने इतो फर्क है, इणी तरह संतां रा मायने और ऋषि मुनियां रा मायने इतो फर्क है, तपस्या रा मायने इतो फर्क है। राम जी महाराज री भक्ति करने वाला सदा ही श्रेष्ठ है, वे ऊंचा है। के राव हर रंक सब भूप प्रधान रे, पातशाह इंद्र को जाय बूझे। रांधियो अन्न बहु भांत सूं स्वाद रे, रांधियो अन्न बहुत भांत सूं स्वाद रे। एक अन्न बणावां, अलग उण अंदर भी न्यारा न्यारा स्वाद है। एक चणा री आपां एक तो कई बणावां, नुकती बणावां। नुकती किणी निकले हो? बेसन री रेवे कई? मने तो ठा कोनी बावजी। है ने, चक्की किणी रेवे? पण देखो कितो फर्क पड़ जावे पाछो, हैं? अरे जिण टेम रे मायने हवन करां, होम करां, तो हवन रे मायने टूटोड़ो धान काम आवे कई? हैं? नहीं। तो देख, धान तो एक ही है नी, धान एक है, अनाज एक है, पण उणरे मायने पराक्रम अलग अलग है। इणी तरह साधां रा मायने और जो ऋषि मुनां री भक्ति करे है, वेणा मायने बहुत अंतर है, बहुत अंतर है। के राधियो अन्न बहुत भांत सूं, स्वाद रे साब ते नाज बिन होम नाही। हावता अन्न बिना हवन नहीं रेवे, होम नहीं रेवे। दास हाथ धान मंगावे कि नहीं मंगावे? कोई टेम रे मायने ब्राह्मण के भाई हाथ धान लावो, हाथ धान लावो कई? देखो, हाथ धान लावो कई? खाली बोले है। बोले कोनी, बोले है, जाणे कोनी। हाथ धान किसा किसा है? महाराज भी लिखे, सातूं अन्न नीपज्या भारी, सांसो रहे न कोई। है तो हाथ धान, पण वे हाथ धान किसा है? हाँ, कण, जितो भी कण है, वो एक धान में आवे। कण, भण, भण रो मतलब है भिणिया, भिणिया रो मतलब है कपास। कण, भण और तण, तण रो मतलब है तिरकलो। कण, भण, तण और सण, जिणूं टाट बणे, बोरियां बणे। कण, भण, तण और सण, तेलड़ी, बेलड़ी ने सेलड़ी। तेलड़ी रे मायने तो जितो भी तेल है, जिणो भी निकले वो एक अन्न। तेलड़ी, बेलड़ी, जिणे फल लागे है, वा बेलड़ी, तेलड़ी, बेलड़ी ने सेलड़ी। सेलड़ी रो मतलब गन्ना। ए हाथ धान ब्राह्मण मंगावे और उठे ऑटोमेटिक ही आवे। मंगावे जको तो कोनी लावे, लावे जो तो हाथ धान भेळा करे। वो तो एक ही धान है, कण नाम एक ही धान है, जितो भी कण है वो तो एक ही धान है। और उठे ऑटोमेटिक ही आ जावे हाथ ही धान। तेलड़ी, तेलड़ी मायने दीपक करने कई आवे, घी आवो चाहे तेल आवो, आवे उठे। बेलड़ी बत्ती कई आवे, बत्ती किणी है? रुई री आवे, रुई री किणी बणे? भण री बणे, वा भी उठे आ जावे। शक्कर किणी बणे या मिश्री किणी बणे, वा भी उठे आवे। और टाट बिछावणी किणी है, वा भी आ जावे। और दागड़ो मंगावे कि नहीं मंगावे? हैं? दागड़ो, दाग, दाग। हाँ, दागड़ी दोबड़ी मंगावे। हाँ, दागड़ो अलग रेवे, दोबड़ी अलग रेवे। ए हाथ धान ऑटोमेटिक ही वठे आ जावे, पण ब्राह्मणां में भी मालूम कोनी। जणे महाराज केवे है, जिण काश्तकार रे अठे सातूं अन्न नीपज जावे, उणे टोटो नहीं पड़े। काश्तकार है अगर, उणे हाथ ही धान आ जावे, है चीजां आ जावे, तो पछे उणे कई टोटो पड़े। इणी तरह हातूं अंगूं जो भक्ति करे, उणे कोई तरह रो टोटो पड़े ही कोनी। तो महाराज कई केवे है कि साध करतार सूं अधिक संसार में। अरे साधना करनाला, राम जी री भक्ति करनाला, वे राम जी भी बत्ता है, किरतार भी बत्ता है। सतगुरु जी महाराज जी शरण में चलियो जावे, राम जी रूठ जावे तो सतगुरु जी महाराज बचाई सके। वेणा कने वा ताकत है सतगुरु जी महाराज कने। साध करतार सूं अधिक संसार में, ज्ञान विचार बिन नाहीं सूझे। अरे ज्ञान रो विचार करिया बिना ए सूझे कोनी, जानकारी में नी आवे। मुंड बाजार में दाम गांठी बिना। अरे मूर्ख है मूर्ख, बाजार में जावे और गांठड़ी रे मायने दाम ही कोनी, जणे उठे जाए ने कोई वस्तु ने मोलावे, अर थारे कने कोई गांठ रे मायने दाम तो है कोनी, मोलाए ने कई करी, थारे कने आ जाई कई वा, हैं? तो कई समझावे महाराज कि मुंड बाजार में दाम गांठी बिना, बुद्ध बिना वस्त को नाम बूझे। अरे बुद्धि भी कोनी और उण वस्तु रो नाम पूछे। तो कई समझावे, बुद्धि रहणी चाहिए, बुद्धि कि वो निज नाम कई है, वा सतनाम कई है, वा बुद्धि तो रहणी चाहिए नी। अरे केवां हां, कितनी संतां सुणां, पण कोई पूछे कई निज नाम किने केवे? हैं? तो ई वास्ते बुद्धि कोनी, विवेकता कोनी धारण करी। अरे जिने विवेकता धारण लेगी है, वे तो छाती ठोकने केवे कि मने बताओ निज नाम कई है, सतनाम कई है, कीकर प्रगट रेवे, ओ अनामी नाम हमारा मांयने कीकर आ सके है? वे पूछे, पण बुद्धि रहणी चाहिए, विवेकता रहणी चाहिए। नैण बिना रूप सो, अरे नैण ही कोनी, पछे रूप दिखे कई? अरे महाराज के या नैणां नहीं देखिए अजब अनोपम चैन। अरे सुखराम सूरत सूं देखकर अब भाखत हूँ बैन। ए नैणां नी द्वारा नी दिखे, वो परमात्मा रा स्वरूप रा दर्शन नी रेवे। फिर कियो सूरत द्वारा मैं देखूं, फिर बाद में कियो सुरत निरत मन सूं सो न्यारा। अरे चित्त समझ सूं जाण, बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। निरंकार धुन तन में उठे, गुरे अनाहत जोय, वां सूं ही सत शब्द है न्यारा, संतां कह्यां लखे नहीं कोय। कहणा में लखणा में नहीं आवे, वे तो सतगुरु जी महाराज कृपा करे उण प्राणी रे माथे, जणे अपणा स्वरूप री पहचान रेवे, हैं? अपणा स्वरूप री पहचान रेवे। तो घाण बिना वासना, अरे नाक ही कोनी, वासना लेवे तो लेवे किनी, सुगंध किनी लेवे, हैं? महाराज कई के जीभ बिना स्वाद, अरे जीभ ही कोनी, वो स्वाद कीकर लेवे? वा जो जीभ कितनी है अपणे शरीर मांयने, जीभ कितनी है? वा तो है, वा तो है सा, वे भी है। यो जीभ्या कितनी है? राम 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 राम, आ जीभ चले। अरे वा चले जको, हैं? छोटी जीभ केवां नी, छोटी जीभ जिने कई केवां? कागलिया। कागलिया। कागलिया केवां नी? अमी ऊं चले, अमी किनो चले? वा चलिया बिना, वा चलिया बिना, मतलब अमी नी चले। और जब तक अमी रो स्वाद नी आवे, जब तक कंठ हूके, और कंठ हूके तो सिमरन रेवे कोनी। तो ई वास्ते वा भी चलनी जरूरी है। ई वास्ते सिमरन करां आपां, उण गौर रे साथे सिमरन करां, जणे अमी चले। खाली राम राम करणा हूँ, रटण करणा हूँ, वा अमी नी चले। तो ई वास्ते फिर बाद में मांयने तो अखंड अमी रो अनुभव रह जावे, हैं? दोई दोई दीवला जोय पिलंग पर पोढ़ती, दोई दोई दीवला जोय पिलंग पर पोढ़ती, बिना सायब बिना कई के जागे, हैं? सूनी लागे सेज। हाँ, पिया जी बिना ओ सूनी सेज, नैणा ओ भर रोवती। पिया जी बिना ओ सूनी सेज, नैणा ओ भर रोवती। दोई दोई दीवला सोए, पिलंग पर पोढ़ती। मैं भक्ति तो घणी करी, माया और ब्रह्म री भक्ति करी। दोई दोई दीवला कई जोया, माया ब्रह्म री भक्ति मैं घणी करी। दोई दोई दीवला जोय, पिलंग पर पोढ़ती, पिया जी बिना सूनी सेज। अरे वो पिया जी परमात्मा सत शब्द कुदरत कला रूपी, मारे सेज सूनी है आ। पिया जी बिना सूनी सेज, नैणा भर रोवती, बार बार जन्मती, बार बार मरती। ई वास्ते अपन उण परमात्मा री उणी जाणकारी अपणे अंदर मांयने करणी है। तो नैण बिना रूप सो, घ्राण बिना वासना, जीभ बिना स्वाद सो नाई आवे, प्यास बिना नीर। अरे नीर, प्यास लाग्या बिना पाणी री पेछाण कोनी रेवे। आला माथे कुण जावे? जको आला केवे, पो केवे, जिण माथे कुण जावे? जो प्यासो रे जो जाई। अठे कुण आई? अरे जिने भूख है, प्यास है, कि मने साहिब री परमात्मा री प्राप्ति करनी है, प्यास है वो आई। भूख बिना नरे पारख बिना हीरकूं नाई लेवे। अरे परीक्षा बिना उण हीरा री परीक्षा, पारखू बिना उण हीरा री परीक्षा कुण करे? शहर कुल गांव पीछे एक गेल इधकार है, अगम आगे चल सरस भाई। अरे उण देश में अगम आगे, वो देश तो माया ब्रह्म सूं बिल्कुल आगे है। दास सुखराम के यूं संत जन इधक हैं। इणी तरह जो भक्ति करने वाला संत है, जो सेवा करिया, पूजा करिया, यज्ञ करिया, तीर्थ करिया, व्रत करिया, तपस्या करिया है, उणां ऊं अधिक है वे संत जो राम जी रो नाम लेवे। बोलो राम। हाँ, राम राम लेवणो, उणां बिना गति नहीं है। थानी गति भी करनी है तो राम राम लेवणो पड़ी, और पछे थाने मरिया पछे ओ हुणाई, मरिया पछे ओ हुणाई। पछे तो भाई मुर्दा सुता मस्त है, भले कितो ही सुणाई दो, वो तो खूंटी ताण ने मस्त सुतो है, हुणण वालो कोनी भाई, गियो परो मैं। तो ई बात दास को राम मिले साध माही। अरे जो दास है, राम जी महाराज रा जन है, वेने राम जी कठे मिले? साधां रा मायने मिले। जो साधना करने वाला है, सिमरन करने वाला है, वे भेद देवे राम जी महाराज रो, जणे वे राम जी महाराज मिले। बोलो राम। अब आपरे सामने भाई साहब बोली बाली वाला और राम राम सा, राम राम सा, राम राम करजो भाई।